अगर आप भी चाहते हैं TRS फिल्म्स का ऑडियो वीडियो सबसे पहले आपके पास पहुंचे, तो लाल बटन दबाकर चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। राहुल सोनिया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, महागठबंधन जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, संजय राम जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। सुनी चाचा और चाची बहिन भैया, संजय राम करिए जनता के सहाइया, संजय राम करिए जनता के सहाइया। सुनी चाचा और चाची बहिन भैया, संजय राम करिए जनता के सहाइया। नहीं केहू के पुलावा में आवे के बा, विधायक संजय भैया के बनावे के बा। नहीं केहू के पुलावा में आवे के बा, विधायक संजय भैया के बनावे के बा। राहुल सोनिया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, महागठबंधन जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, संजय राम जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, बदनाम की जनता जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। राहुल सोनिया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, महागठबंधन जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। बनी है विधायक संजय भैया हमार हो, बदनाहा के विकास होई, मिली रोजगार हो, मिली रोजगार हो। बैंक से लोन मिली होई सुधार हो, भ्रष्टाचार मुक्त होई, बदनाहा हमार हो हमार हो। रउआ करी जाइन पे विश्वास जी, भैया रहेलन गरीब बन के साथ जी। नहीं केहू के पुलावा में आवे के बा, विधायक संजय भैया के बनावे के बा। नहीं केहू के पुलावा में आवे के बा, विधायक संजय भैया के बनावे के बा। राहुल सोनिया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, महागठबंधन जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, संजय राम जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, बदनाहा की जनता जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। राहुल सोनिया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, महागठबंधन जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। हाथ जोड़ कर तारे सबसे गुहार हो, बेटा समझ के आपन दी जाय आशीर्वाद हो, दी जाय आशीर्वाद हो। हाथ जोड़ कर तारे सबसे गुहार हो, बेटा समझ के आपन दी जाय आशीर्वाद हो। ऋषि चित्तरंजन गीतिया सुना बेला, नीरज विष्णु लोगन के समझा बेला। नहीं केहू के पुलावा में आवे के बा, विधायक संजय भैया के बनावे के बा। नहीं केहू के पुलावा में आवे के बा, विधायक संजय भैया के बनावे के बा।